खः खः। 7:45 बजे टाइम बियातःगु जुल। कार्यकारी प्रमुखजीलाई हाम्रो कार्यक्रममा स्वागत छ। अहिले कार्यकारी प्रमुख श्री रुद्रसिंह तामाङजीलाई आसन ग्रहणका लागि हामी अनुरोध गर्दछौँ। आसन ग्रहण यानादीत। या दुजः मय्‌जु प्रेमशान्ति, प्राध्यापक प्रेमशान्ति तुलाधरयात सिद्धिदासया जीवनी व लसकुस न्वचु बियादीत इनाप। थ्व हे कथं सिद्धिदास महाजु नेपाः देय्‌या छगू सम्पदा खः, केवल नेवाः मात्र हे मखु। वय्‌कलं थ्व चाहिँ साहित्यकारपिं, थ्व चाहिँ सिद्धिचरण, अथे चाहिँ मैत्रीप्रसाद नागवंशीपिन्त मातृभाषाया उत्प्रेरणा बिल। थज्याःम्ह स्रष्टायात थौं सम्मान यायेगु झीगु दायित्व खः, राष्ट्रिय सम्पदा खः। वय्‌कःयापति विषयलय् अध्ययन अनुसन्धान यानाः अझ थुके न्ह्यज्याकेमाः दायित्व खः। कार्यक्रममा प्रतिमाको अनावरण कार्यक्रममा जाँदैछौँ। त्यसको लागि कार्यकारी प्रमुख श्री रुद्रसिंह तामाङज्यूलाई प्रतिमाको अनावरण तथा पानसमा बत्ती बाली उद्घाटन। चिनाखँ न्यने दुर्गालाल मास्टरयात इनाप याना। कविता, थौंया कविता। सिद्धिदास कवि छंगु बुदिं थौं। सिद्धिदास कवि छंगु बुदिं थौं यंला गाया दुतिया। सिद्धिदास थौं छंगु बुदिं खः यंला गाया दुतिया। चिमिसपतिं जिगु जल्ल पिजुइ च्वन संवेदन हे पिलुया। चिमिसपतिं जिगु वइच्वन पिलुया, संवेदन हे पिलुया। जाति खयाः नं सत्य थ्व खः धां, नेवाः हे उगु जाति। जाति खयाः नं सत्य थ्व खः धां, नेवाः हे उगु जाति। नेपाःया हे प्राण च्वनीगु धुकुधुकुमिगु व छाति। नेपाःया हे प्राण च्वनीगु धुकुधुकुमिगु व छाति। जिगु व म्हगसया नेपाः गन लुइ जाति कपंया घःमा। जिगु व म्हगसया नेपाः गन लुइ जाति कपंया घःमा। अन थ्यंकेत यः सिद्धिदास दा केवल छंगु नुगःमा। अन थ्यंकेत दा सिद्धिदास यः केवल छंगु नुगःमा। सिद्धिदास जिं छंके थ्व हे फ्वने, छंगु नुगः जिगु जुइमा। थ्व ज्याझ्वलय् दकलय् मध्ये अप्वः थुइत सम्भावना थुइत चाहिँ मतलब मूर्त रूप बीगु लागि काठमाडौं महानगरपालिकापाखें काठमाडौं महानगरपालिकाया कार्यकारी प्रमुख रुद्रसिंह तामाङज्यू थुगु अनुमति, थ्व थाय् अनुमति बियाः नाप नापं आर्थिक ग्वाहालि बियाः गुगु ज्या यानादिल। अले वय्कः व वय्कःया सम्पूर्ण टिमयात झीगु पाखें आपालं आपालं सुभाय् बियाच्वना। नाप नाप वय्कलं झीगु न्ह्यःने थन वचन नं बियादी धुंकल कि थ्व प्रतिमा स्थापना याये धुंकाः झी महाकविजुया 50गू धइथें सफूत दु। उकी मध्ये न्हय्गू च्यागू सफू जक पिदने धुंकल। वय्कलं च्वयादीगु पति सिद्धि रामायण दु। सिद्धि रामायणया बालकाण्ड छगू जक पिहां वःगु दु। मेगु न्हय्गू काण्ड चाहिँ पिहां मवःनि, व महाकाव्य खः। यदि वय्कःपिन्सं आर्थिक ग्वाहालि बिल धकाः धाःसा सिद्धिदासया पिहां मवःनि थुज्वःगु महत्त्वपूर्ण कृतित नं झीसं पिकायेगु पति ज्या याये। थन झायेत जिं चाहिँ सःताच्वना। गन दी थें? राजेशजी, भाजु राजेशजी। वय्कः खः राजेश अवालेजु, नेपाःयाम्ह नांदंम्ह पति चाहिँ मतलब छम्ह स्कल्पचरिस्ट, मूर्तिकार। वय्कलं ततःधंगु मूर्तित दय्के धुंकल। अले उकी मध्ये चाहिँ थ्व सिद्धिदास महाजुया चाहिँ मूर्ति। थौंया दिनय् चाहिँ थ्व मूर्ति अनावरण यायेमाः धकाः वय्कः विदेश यात्रायात नं चाहिँ वय्कलं रद्द यानाः गनं मझासें लच्छि तक थुके चाहिँ मतलब चाहिँ नुगः बियाः वय्कलं चाहिँ थ्व मूर्ति दय्कूगु दु। अय्जूगुलिं झी सकसियां छकः वय्कःया सम्मानय् चाहिँ ताली थाये, राजेश अवालेजु। थौं स्वयाः 27 दँ न्ह्यः अथे धइगु 2045 साल अबलय् दुर्गालाल दाइ थन दी, अले मेमेपिं पासापिं थन भगवान शाक्यजीपिं नं जिं खनाच्वनागु दु, मेमेपिं पासापिं नं दी। झी मांभाय्‌या महाकवि सिद्धिदासजुयात लुमंकाः जिपिं नेपाल भाषा मंकाः खलः पद्मरत्न तुलाधर नायः, दुर्गालाल दाइ न्वकू, जि अबलय् सचिव जुयाच्वनागु। दँय्‌दसं थ्व हे न्हिखुन्हु सुथय् प्यताः इलय् जनबहालय् क्वाछेँ मुनाः नसंचा उ वनेगु। व छगू परम्परा कथं जुयावयाच्वंगु खः। पचासौं वर्षंनिसें परम्परा जुयावयाच्वंगु खः। तर छन्हु छगू वर्ष थज्याःगु नं वल, व वर्ष दु 2045 साल। विडम्बनाया खँ, व 2045 सालय् नेपालय् प्रधानमन्त्री, नेवाः प्रधानमन्त्री मरिचमान सिंह। विडम्बनाया खँ, अबलय् गृहमन्त्री, नेवाः गृहमन्त्री जोगमेहर श्रेष्ठ। विडम्बनाया खँ, अबलय् नेवाः जनसभायाम्ह पति चाहिँ झी चाहिँ मतलब हाकिम रमेश शेखर चाहिँ बज्राचार्य। तर नेवाः महाकविया चाहिँ दँय्‌दसं बुदिं हनेगु झ्वलय्, नसंचा ह्वलिगु झ्वलय् जिपिं बालकुमारी मुनाः जनबहालय् थ्यंबलय् दुर्गालाल दाइ लगायत जिपिं झन्डै झन्डै 100 मनूतय्‌त चाहिँ पाता फर्के यानाः पुलिसं लाठीचार्ज यानाः जिमित ज्वना यंकल। अले चाहिँ थानाय् कुन। छगू ई अज्याःगु नं ई कि सिद्धिदासया नां जक कायेबलय् नं, सिद्धिदासया नामं नसंचा जक उलिबलय् नं झी चाहिँ मतलब शासकतय्‌सं झीत मतलब चाहिँ दमन याइगु पति अज्याःगु ई। तर थौं 27 दँ लिपा झीगु थ्व चाहिँ मतलब नेपाल मण्डलया चाहिँ नुगः थ्यंगु पति चाहिँ लागाय् रत्न पार्कय् झी महाकविया झ्वाता ताये फइगु पति व साकार जूगु पति छगू थ्व ई वइच्वंगु दु। धात्थें धायेमाल धाःसा झी लसतां गदगद जुयाच्वनागु दु। थ्व छगू झीगु चाहिँ भाषिक आन्दोलनया छगू प्राप्ति खः, छगू सफलता खः। थुकिया लागि झी दुर्गालाल दाइनिसें कयाः, सत्यमोहन दाइनिसें कयाः, पद्म दाइनिसें कयाः, चित्तरञ्जन दाइ छिकपिं सकसिनं निरन्तर रूपय् गु भाषा आन्दोलन याना वइच्वंगु खः। त्यानु मचासें आत्मसमर्पण मयासें चाहिँ भाषाया लागि, जातिया लागि गु आन्दोलन याना वइच्वंगु खः। उया सफलताया छगू चिं खः। सिद्धिदासया थौं धस्वानाच्वंगु पति शालिक झी सकसितं भिन्तुना, छिकपिन्त नं भिन्तुना। थौंया ज्याझ्वः सिधल।